न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के अध्यक्षता म पार्टी पदाधिकारी मन के कांग्रेस मुख्यालय म होवइया बैठक ल लेके पूर्व मंत्री अजय चंद्राकर कसिस तंज, कहिस, खुद ल नेता साबित करे बर दीपक बैज करत हे बैठक। अब एयरपोर्ट जइसे होही छत्तीसगढ़ के रेलवे स्टेशन मन के लुक। रायपुर, दुर्ग, बिलासपुर समेत सात स्टेशन मन के होही रीडेवलपमेंट, मिलही हाईटेक टेक्नोलॉजी अउ सुविधा। प्रधानमंत्री मोदी 6 अगस्त के स्टेशन मन के कायाकल्प के रखही आधारशिला। मुंगेली विकासखंड के केसरुआडीह प्राथमिक शाला के प्रधान पाठक अउ ग्रामीण के बीच विवाद, प्रधान पाठक ल ही पड़िस भारी। प्रधान पाठक केशव प्रसाद कुर्रे ल करे गइस निलंबित, त उहें संकुल समन्वयक समेत तीन टीचर के वेतन वृद्धि रोके जाय के देहे गइस आदेश। छत्तीसगढ़ म ट्रेन म सफर करइया मन के बाढ़िस मुश्किल। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के विभिन्न सेक्शन म रख रखाव कार्य के चलत कुछ गाड़ी मन के परिचालन रइही प्रभावित। 6 ले 10 अगस्त तक कई गाड़ी मन ल करे गइस रद्द। बिलासपुर सेंद्री के अरपा नदी म डूब के तीन नोनी के मौत मामला म हाईकोर्ट ह स्वतः संज्ञान लेवत राज्य सरकार ले मांगिस जवाब। मुख्य सचिव के साथ ही माइनिंग सेक्रेटरी ले भी करिस जवाब तलब। 22 अगस्त के होही मामला के अगला सुनवाई। बिलासपुर के देवरी खुर्द म एक पंच ह 50 फीट ऊंचा मोबाइल टावर म चढ़ के आत्महत्या करे के चेतावनी देवत घंटों तक मचाइस हंगामा। पंच कहिस, फंड पास होए के बाद भी शुरू नइ होइस काम। बिलासपुर कोनी थाना क्षेत्र अंतर्गत सेमरताल म पुटू के सब्जी खाए ले एके परिवार के पांच लोगन पड़िन बीमार। खेत के मेड़ म उगे पुटू ल खाए ले सब्बो के पेट म होए लगिस दर्द, जेकर बाद पांचों ल सिम्स म कराए गइस भर्ती। बलौदाबाजार जिला मुख्यालय से महज 1 किलोमीटर दूर लटुआ नाला कना दू बाइक म होइस भिड़ंत, दू युवक के होइस मौत। गंभीर रूप से घायल तीन युवक ल रायपुर करे गइस रेफर। बाढ़ देख के लहुटत बेरा होइस हादसा। कांकेर चारामा ब्लॉक म कंडेल गांव के कृषि सेवा केंद्र शुभ लक्ष्मी ट्रेडर्स म लगिस भीषण आगी। कड़ा मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। आगी ले इलेक्ट्रॉनिक अउ कृषि सामान समेत 25 लाख के होइस नुकसान। कोरबा पसान थाना क्षेत्र के ग्राम लैंगा के छेरका बांध मोहल्ला म बुजुर्ग दंपत्ति के घर म संदिग्ध परिस्थिति म लाश मिले ले इलाका म मचिस हड़कंप। शरीर म चोट के पाए गए निशान। फिलहाल मौका म पहुंच के मामला के जांच म जुटिस पुलिस। बलौदाबाजार म नशा म धुत होके हंगामा मचाए के शिक्षक के वीडियो आइस सामने। पलारी विकासखंड अंतर्गत ग्राम धौराभांठा के मिडिल स्कूल के ये शिक्षक नशा म धुत होके भवानीपुर बाजार म हुड़दंग करत आवत हे नजर। नशा म धुत शिक्षक संतराम दीवान के वीडियो सोशल मीडिया म होवत हे खूब वायरल। रायपुर के मेकाहारा अस्पताल के सामने तीन बदमाश मन मिल के एक युवक के बेरहमी ले करिन पिटाई, जेकर वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल। घटना ल अंजाम देहे के बाद तीनों बदमाश मौका ले हो गए हे फरार। विधानसभा चुनाव से पहिली नक्सली मन करिन बड़का सभा। 2 अउ 3 अगस्त के बीजापुर के जंगल म माओवादी मन बड़े पैमाना म मनाइन शहीदी सप्ताह। कार्यक्रम म 5000 ले जादा ग्रामीण मन करिन शिरकत। ए अवसर म ढोल नगाड़ा के साथ 2 किलोमीटर निकाले गइस लंबा रैली। अब तक मारे गए नक्सली मन ल देहे गइस श्रद्धांजलि। कोरबा कोतवाली थाना क्षेत्र के सीतामढ़ी म निर्माणाधीन सेप्टिक टैंक के गड्ढा म महुआ शराब बनाना पड़िस भारी। जहरीला गैस के चपेट म आइस तीन लोगन, त एक युवक के होइस मौत। उहें गंभीर रूप से घायल दू अन्य लोगन के जारी हे उपचार। 10 फीट नीचे उतरे तीन लोगन होइस बेहोश। घटना के जानकारी मिलत ही मचिस चीख पुकार। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। छत्तीसगढ़ म हफ्ता भर ले लगातार बारिश होए ले उफान म हे नदी, नाला अउ डैम। मौसम विभाग ह अवइया 72 घंटा बर दुर्ग समेत कई जिला बर येलो अलर्ट करिस जारी। अवइया 3 दिन तक इहां भारी बारिश के हे संभावना। रायपुर, सरगुजा अउ बस्तर संभाग के कुछ जिला म भी भारी बारिश के जताए गए हे संभावना। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।